उंगली का सही इस्तेमाल करें। सब्सक्राइब दबाकर बेल आइकन दबाना ना भूलें। अरे मितान। हाँ मितान। जय राम। जय राम, जय राम। बड़े दिन बाद दिखाई देस जी, कहाँ रहेस? होगे, कब काम बूता चलत हे सारे हैं। नहला जी। अउ का हाल चाल मितान कोरोना वायरस के? भइगे मितान, ए कोरोना वायरस के मारे ना पूरा देश परेशान हे। हाँ। अउ मोर तो मति छरिया गे हे साले ह। हाँ, सही कहत हस मितान, सही कहत हस। अच्छा, ते बता मितान, तोर का हाल चाल हे? काला बताबे मितान, हाँ। सब काम बूता मन बंद हे। डौकी लइका मन तको भूख मरत हे। हाँ। दारू घलोक बंद हे। हाँ। ऊपर से साग सब्जी महंगा हे। हाँ, हाँ। त कुकरी ल खाथन। ज्यादा मत बोले। उही ल खोइला करके रखे हे। कइसे अलकरहा कस गोठियाथस मितान? वो तो खराब हो जात होही जी। वाह, मही म रांधथन न बिहा, हकन के खाथे टूरा मन। अच्छा, अच्छा। त मितान, कोरोना से कुकरी के फायदा हे अउ लॉकडाउन में घर में रह के बड़ा फायदा हे। तेखरे सेती ना मितान, ते घरेच में रहे कर, बाहर मत निकले कर। हाँ। मैं कहाँ बाहर निकलथंव? ए, अइसने नहाए बर आ जाथंव। हाँ। बाजार चल देथंव। हाँ। अउ थोक सांझ के घूम लेथंव। वाह। त अइसने पालन करथस जी? ज्यादा होगे का चिंता? नइ निकलंव का, घरेच में रहिथंव। ते ना मितान, ज्यादा घूमे में मत करे कर। ये बीमारी बड़ खतरनाक हे। नइ घूमंव मितान, कुछ नहीं। त? घर बाहर नइ निकलंव कुछ होता। मितान, हाँ? ये तोर चड्डी ल कहाँ ले हस जी? अब्बड़ ब्रांडेड लगत हे। अरे झन पूछ एकर बारे में। अरे ब्रांडेड चड्डी हरे मितान, ब्रांडेड। चल निपोर, 2 दिन में कलर निकल जाही। वाह। बड़ा बतात हस। वारंटी दे मितान। चड्डी घलो कोनो गारंटी दिही मितान? उहीच मन तो किहिस मितान। कइसे? 6 मंजिल ले तोला फेंक दूं, फेर तोर फट जाही, लेकिन चड्डी नी फटय कहिके। अइसे? का जी? अरे भाई। आजकल डिजिटल दुनिया हे साले, चड्डी में घलो गारंटी देथे कंपनी। हाँ, हाँ। 5G, 4G चलत हे ना भैया। सही बात, सही बात। दुनिया सबसे आगे निकल रही जी। हाँ। तोरो मितान, तोरो चड्डी भारी एक नंबर दिखत हे। अरे, मोर चड्डी के तो बाते निराला हे मितान। कइसे मितान? दू चार ठन टोनका होगे त का होगे? भयंकर ब्रांडेड चड्डी हरे फेर मोर। हाँ। कइसे मितान? एकर ना बिक्कट मांग हे। अभी कहूँ बेच दूँ ना आधा रेट में सेकंड हैंड, त जम्मो दर्शक मन ना लेवइया खड़े हो जही। अतना ब्रांडेड हवय। ब्रांडेड पहिने कर मितान। उहीच ला पहिनथंव मैं। ले ठीक हे मितान, मैं नहात हंव। हाँ, हाँ। देरी होवत साले। हाँ। ले ठीक हे मितान, मैं चलत हंव। हाँ, हाँ। देखे रहिबे। हैं? देखे रहिबे एकर बारे में। हाँ, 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 ठीक हे, ठीक हे। आओ। अब मिही भर कहाँ देखा संगी हो, जानत हन तुमन मितान के हेल बेचना हे त, तुहू मन देखे रहू सब कोई ह। जल्दी बिक जाही त आधा उधा दे दिही मितान ह। ठीक हे, महू नहात हंव भैया, अब ये कहाँ ये करेंगे, ठीक हे ना, महू तो जाना हे। संगवारी हो, जय राम। संगवारी हो, ये हमर मितान मन के अलकरहा गोठ रहिस हे, तो आप मन ल कइसे लगिस, हमन ल जरूर बताहू। संगवारी हो, बहुत झन संगवारी मन हमर पूछत रहिस हे कि आप मन ह कोन गाँव रहिथव। तो संगवारी, मैं बताना चाहत हूँ कि हमन ह कुछ पंक्ति के माध्यम से आप मन ल बता देथन कि हमन कोन गाँव रहिथन, ठीक हे। तो पावन धरा छत्तीसगढ़ भुइयां, आमा अमली के छांव। पावन धरा छत्तीसगढ़ भुइयां, आमा अमली के छांव। टेटकू बुधरू अउ समारू, किसम किसम के नाव। कोयल करे कुहू कुहू, कौआ करे कांव। कोयल करे कुहू कुहू, कौआ करे काँव, नंदिया तीर में बसे सुग्घर ग्राम दनिया के गाँव, नंदिया तीर में बसे सुग्घर ग्राम दनिया के गाँव। हाँ संगवारी हो, हमन हा ग्राम दनिया में रहिथन और हमन हा आप मन के मनोरंजन के लिए समय समय वीडियो लात रहिथन। तो एकर से पहले हमन हा भी बना रहेन वीडियो, ग्राम दनिया के बेवड़ा काका। यार, स्क्रिप्ट अतका मस्त लिखे रहिस हे हमर भोला साहब हा कि छोटे से जगह में ना पूरा कॉमेडी हो गे। मतलब बेवड़ा भी रोल, वहाँ से गाड़ी भी आ गे, साथ में जतका भी आप मन के लिए मनोरंजन कर सकत रहिस हे, वो छोटे से जगह में हो गे। तो वो वीडियो इतना मस्त लगिस यार कि पूछो मत। अगर आप मन वो वीडियो नहीं देखे हो तो हमन हा डिस्क्रिप्शन में ओकर लिंक दे देबो, आप मन डिस्क्रिप्शन में जाके देख सकत हा। और यार, वीडियो ला एक बार जरूर देखहू, काबर कि ना मोला जतका भी स्क्रिप्ट लिखे ना, सबसे अच्छे स्क्रिप्ट लगिस यार कि छोटे से जगह में पूरा कॉमेडी। ठीक है संगवारी हो, और आप मन से एक दो जनौला भी पूछत हूँ मैं, हाँ, तो आप मन ला अगर आंसर पता होही तो हमन ला कमेंट में करके जरूर बताहू। ठीक है, पहला जनौला है, तरी पचरी ऊपर पचरी बीच में मोंगरी मछरी। ठीक है, ये हमर छत्तीसगढ़ी जनौला हरे। तो पहला हरे वही है। अब दूसरा ये हरे, पर्रा भर लाई गगन भर छाई, पर्रा भर लाई गगन भर छाई। तो संगवारी हो, आप मन ला ये जनौला अगर आंसर पता होही तो हमन ला कमेंट करके जरूर बताहू। और वीडियो अपन हमर देखत रहू। और तो संगवारी हो, आप मन ला अगर जनौला के आंसर पता होही तो हमन ला जरूर बताहू। और समय समय में आप मन के लिए हमन ह कॉमेडी वीडियो लात रहिथन, तो हमर चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दहू, ताकि आप मन के लिए मनोरंजन कर सकन। और वीडियो लाइक कर दो संगवारी, जेकर से हमर मन के मनोबल बढ़थे। ठीक है संगवारी हो, और वीडियो अगर हमर मन के अच्छा लगत होही आप मन ला, तो आप मन के साथ दो चार दोस्त लोग मन अउ मजा ले सके, ओकर पास शेयर जरूर कर दो संगवारी हो। ठीक है, तो अब मिलथन फिर अगले वीडियो में, तब तक ले जय राम, जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, ये हरे बंगला, हमर बारी में लगा हन, लेकिन का करबे, साल थोड़ा करा उरा हो गिर गिस ना, कुछ अच्छा से नी होए हे, तो दू चार फर गे हे, तेला खा लेथन, मन बढ़ा लेथन, यही बीही पेड़ में चढ़े चढ़े खाथन संगवारी। का करबे, घर पास में हे, अच्छा डबरा भी पास में, तो थोड़ा छाँव लेथन, खाथन, मजा आथे। ठीक है संगवारी हो, बाय।